दिनो। काई क्या 12 वाजता? धन्य आज दिन संत दर्शनाचा। तमेन आगडाच को तो येन बाबळी कच मुको। अनंत जन्माचा शीण गेला। वा, वा। मज वाटे त्याचे द्यावे आलिंगन, कधी न सोडावे चरण त्याचे। वा रे वा। एका जनार्दनी घडो सात संगडावा, भाई जन्मांतरीचे करण। अरे ब्या। कार्यार निमित्त तेरावीरो। वा। आणि हमार हावनी, हावनी। नामदेव भ्यारो 12 वाजेन केळो छ। हा, हा। आता सारे लोकच दनादन। हा, आता दुखरोज मातोन तम, आता दुखरोज मातोन तम देरे जो पेटेरी गोळी। कोनी काई? तमार खाट उपड तमार। पिसा दिने वतरा भजन बोलो महाराज तम। ओदूर केळो छ। हावनी। कि देव देवळेम छ क मनक्यार माई छ। हमेन काई मालम छेनी महाराज, देवळेम छ क मनक्याम छ। कैसे लगायचो दी। हा। अन महाराजेर नाम सुचायचो तीन। भे। एकेन किम काढोचो तमार हिसाबे जा। हा, हा। कारण की मार पुरता म मार हिसाबे जाऊ छु। मस्त बोललेस। आन तिसरो जर मार्ग वणून न कळो तो पछ उई बी छोडू छु, तिसरी ओडी म घुसन वताळू छु। भेन, भेन। कोनी काई? हा, पण मस्तच घुसेस। कारण सेवा भायान अर्जी करेल छ। वा, वा। रामराव बापून अर्जी करतो यो। शाबास। आज तम बेटे जोक माय बाप। साधू संत कीच, माय बाप देवळ काशी। अन त्याने जावे तीर्थासी। कोणी न जाय क तीर्थासी। अरे वा। तीर्थे लोक जायपेक्षा याडी बापेर पगू जर आतच पकडी दे। हा, हा, याडी बापेर तम सेवा करो। तो आतेतीच तमने देव दखा जाव छ। हावनी, याडी बापेर तम सेवा करो। याडी बापेर सेवा। हा, तम करो। कोण? हावनी, बेटे जको। बेटे जको सेवा करलो। हा, करो। जतरा महाराज लोक छ वतरा मोकाट फरो। कोनी रे? हमने भली मत फरे दो। 15-15 दन तम भजनीन चेते हिंडरे जो घर जंग चढरो याडी बापे पापणी। काई करिया पछ? हम तमेन का तम धोको। हा। हा। बोल महाराज, देवळेम छ क मनक्याम छ। कोनी काई? हा। कारण वणून वताळन जायेर छ कच। वताळ। आणि ये मुद्दा तमने ना गाडीतीच मार दे र। हावनी, वताळ पण तू हमार भरोशे काई बोलेस मत। का? हा, हा। तापर पडी मजी मग कुणशे गलीम निकळीव। हा। हा। म्हणजे तुला भेळो कोनी? आज बात छे महाराज। म तार चंडीन चंडी बांधलू छु नी। हावनी, टेजई चढ रे तो जरा हुशारीती चढो। हा। टेज काई नानक्या बा मेलेच काय म्हणतो चंडीच फाटेल तर। फाट गया हमारे एक छोरार चंडी। हा, ढोलकी बजावाले। कोनी काई? हा। मत भूलो बाप याडीन। ए मत भूलो बाप याडीन, मारो भिया रे। काई करे बेटे देवारी रे, काई करे बेटे देवारी रे। मत भूलो बाप याडीन रे। ए मत भूलो बाप याडीन, मारो भिया रे। काई करे बेटे देवारी रे, काई करे बेटे देवारी रे। वा, वा। काई करी हो गाडी रे घोडी रे। आहा। काई करी हो बळद घोडी रे। मारो काका रे। तू वजा ये, मी तो वन वजाय दी। पण तू मत वजानी माई। थापे पण फक्त। काहीच मत तू थाप मार। हा। हा, हेटे हिसाब तमार तम लगा लो। हा। उमार सामची तम काय फुगट कोनी आहे। लोक भाटालेले न बेटे सदेत रे वजा। लोक गोळी भरमेलेच। हा। और ती बंदूक फुकेनच करेस पण वर माहित तमने बचार करू छु। कना पाकती पकडन मेले मेळ लागे कोनी बेटा। तम गोळी तरी मत खाजो। हा, हा। मत भूलो बाप याडीन, मत भूलो बाप याडीन, मारे काका रे। काई करी बळद जोडीन मारो भिया। काई करे तो शेतवाडी रे, काई करे तो शेतवाडी रे। करो बळद भरा देव। वापला बोल। ओरे कन तमारो लागे सरे भाव। बोल, बोला। ये जमान करो बळा जाव देव। हा, हा। मन काकाना हो जावाचा भाव। बोल, बोला। काई करी बळा गाडी रे। काई करी लाकडी जोडीन मारो भिया रे। काई करे तो शेतवाडी रे, काई करे तो शेतवाडी रे। तू आहे तुझ्यापाशी। वा, वा, वा। बरी तू जागा चुकलासी। आपणेम देवळेम जायेर गरज छेई दिनो। हाव नी, तार काई केळो छा, मनक्याम देव छ। हा वा। मस्त। कोनी? आपणेम देवळे लोक जायेर गरज छेई। 2.5-2.5 किलो दातेम बायलर निकळरी छ, मनक्याम देव छ। छेनी रे। तोन दखाडू छूं मनक्याम देव कत कत छ जको। कोनी काई? हा, हा। मनक्यार माई देव छ। छ, छ। पण देव छ कत जको ई देखा। देख, देख रा। कोनी काई? हाव नी। काई करो तो बांधन मंदिर। वाळे वाळे कारागीर ही जमन क्या करे? काई करो तो लागो मंदिर। वाळे वाळे तुझ्या मन क्या थिर। काई करी बळा रे जोडीला। काई करी बळा रे गाडीला। काई करे तुझे गाडीला। काई करे तुझे गाडीला। क्या बजार भरा मूर्ती। बेटी मूर्ती बन क्या हो माँ भरती। ईद मनक्या मंदिरेरी मूर्ती। बसारे वाळे हो गे देव भरती। काई करी बळदा जोडीना। काई करी बळदा जोडीना। काई करे तुझे जोडीना। काई करे तुझे जोडीना। काई करो तो लाखेरो मंदिर। वा, वा। पण मंदिर बांधे आलो। वा। ईज मनक्या छ र। शाबास। कोनी काई? हाव महाराज। ई मनक्या जर मंदिर न बांधो। वारे तो देवळेम किमेती बेसे वाळ र। तो देवळेर माई देव कतेती दखावळो र। हाव नी महाराज। वो देवळेमा? हाव, हाव। देव कतेती दखाडे वाळ र। देखच नी आप कळत। कोनी काई? हाव नी कळत झप। साधा 1 लाखेर मंदिर बांधो। हाव नी, हाव। करोडेर मंदिर बांध नाको। शाबास। पण करोडेर मंदिर जर बांधागो दिनो। हाव नी, हाव नी। अन ओम हनुमानेर मूर्ती जर घडेर छ। शाबास। हनुमानेर मूर्ती जर घडेर छ। हनुमानेर मूर्ती जर मंदिरेर माई ले जायच। वा रे वा। तो ले जायवाळो हाई मनक्या छ। शाबास। ले जायवाळो? मनक्या छ। हाई मनक्या छ। बस देव कत छ? हाव नी मनक्या। देव मनक्याम छ। मग तू केरो छी, म कोनी केरो हान। म केरो छु काई? हा। कोनी काई? हा। देव मनक्यार माई छ। हाव नी। अन आजी देव कत छ? शाबास। हाई मनक्या देव बळो कत? रे। कोनी काई? हाव नी, हाव नी। जंगलेरो काळो भुरो परो भरा बाजा। हनुमान काई आपोआपच जान मंदिरेन बेसगो काई? बेसेनी महाराज। जंगलेर भाटा। हाव। जंगलेम रव ठालोगो। शाबास, भाटा केवो। वोन भाटाच कच। वा रे बाबा। पण मंदिर बांधाळो, कारागीर बांधो, हो मनक्याच बांधो। शाबास। कोनी काई? हावनी, हावनी। जना काळो भूर भाटा जंगलेर माई रच। वा, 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 वा। पण वो ओड्यान कळच। कळच, कळच नाचतो नाही कळच। ओड्याई तो एक मनक्याच। हाव। ओड्याई एक मनक्याच। मनक्याच। शाबास। पण जर हनुमानेर मूर्ती बनायेर छ। हावनी, हावनी। हनुमानेर शाबास, मूर्ती बनाय। मूर्ती बनायेर छ। वा रे बाबा। तो वो भाटान अंगाडी ठोका खाणो लागच। शाबास। केरो? हावनी, लोखंडेरो। मार सहन करणो लागच घणेरो। मार सहन करणो लागच। वा, वा, वा। आणि वो भाटान मारेवाळो। शाबास। हाई मनक्याच। जरूर छ। बस देव कच। हावनी। कोनी काई? मनक्या आमचं। देव मनक्या आमचं। मनक्या आमचं। कोनी काई? वा। अत्राच कोनी। शाबास। जन हाई बडा मारा रे मनक्या। मरावे परी। कीर्ती रूपी उरावे। कीर्ती रूपी उरावे। वा रे वा। बस हाई मनक्या मरगो दिनु। शाबास। हाई मनक्या मरगो। मरगो। हाव नी। आपण तो साधू संत तो केरे जको केरे। काई, काई? साधू संत केन गे जना आपण केरे छा। शाबास। कोनी काई? हाव। मरावे परी। कीर्ती रूपी उरावे। कीर्ती रूपी उरावे। हाव नी, मरण माझे मरून गेले। हा, हा। मीच केले अमर रे। कोनी काई? मनक्या मरजार शिक जायचे। मनक्या मरेरो शिकायचे आहे। वा, वा, वा। मनक्या जन मरगो। हावनी, हावनी। मनक्या मरगो। जन मरगो। शाबास। मंदिर जर बंधाय। वा रे वा, वा। तो ये मनक्यारो बंधागो। हावनी, हावनी। रामराव बापू चलेगो। चलेगो, चलेगो। पण ओर काई बंधायो? हावनी, मंदिर। मंदिर बंधायो। वा रे वा। पण मंदिर बंधार कारण काई छ? शाबास, करणी वशी किदे हो। करणी वशी किदो, रामराव बापू देव र। वा, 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 वा। हुई तो मनक्याच। हावनी, हावनी। ओर माई देव र करन ओर मंदिर बंधागो, मंदिर। बंधागो। अत्राच कोनी, जन भारत्या मरगो। मरगो, कुळसो भारत्या। भजन बोल्या। हा, कना मरीची तू? वोन के काई हाई देवळ मरगो। हा, हा। वोन देवळ मरगो के? शाबास, कोनी के महाराज? कोनी काई? हावनी। भारत जाधव। मरगो। यांना देवाज्ञा झाली। ना। बस देव कच। वा रे वा, मनक्या। मनक्याम देव छ। हा। कोनी काई? हावनी। अत्राच कोनी। शाबास। गुरु मोहन मारो घनोडी वाळे। गुरु भारत लागो लागो चालो। गुरु मोहन मारो घनोडी वाळे। गुरु भारत लागो लागो चालो। काई करियो बणा जोडीना। काई करियो बणा गाडीना। काई केरो छू म? वा, वा। मनक्या जर मरगो, शाबास। तोर नामेर आंग देवाज्ञा झाली करन कच। वा रे वा। बस देव मनक्या वच। शाबास। कोनी काई? हावनी, ओरो मंदिर वच। ओर मंदिर वच। शाबास। नी तो ठाले पाले मंदिरेम काई छेनी। छे, छे महाराज। ठाले पाले मंदिरेम काई छे? देव छेनी। आहा। देव फक्त तमार माई छ। शाबास। देव हाव। तमार माई छ। मनक्या माई। का केरो दिनु तमार माई देव छ करन? हा, हा। देव छेनी देवळेमा, देव तारे जाय मारे। फरक पाडो तारे के मारे। देव छेनी देवळेमा, देव तारे जाय मारे। क्यो भजन? काई रे? देव छेनी देवळेमा देव, तारे दयेमा रे फरक पाडो तारे केयेमा। वा, वा, वा। कोनी काई? शाबास। फरक पाडो तारे केयेमा। वा, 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 वा। देव छेनी देवळेमा देव, तारे दयेमा रे फरक पाडो तारे केयेमा। देह मंदिर आत्मा भगवान छ। वा, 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 वा। देह तो मंदिर छ। शाबास। आत्मा तार भगवान छ। जरूर छ रे मा। कोनी काई? हाव रे। पण देव देवळेम छेनी। छेनी, छेनी देव। देव तार देहेम छ। वा, वा, वा। देव फक्त ही हावनी, हावनी। मनक्याज वच। शाबास। दुसरेन देव येतू आयेनी, दुसरेन देव येतू आयेनी। अतराच कोनी। काई रा? कोई केरे नाशिवंत मारो शरीर। रे दारू दिवे रे, कुडी रो घर। देव छेनी देवळेमा देव, तारे चुकल्यावर मग फेरा पडे। वा रे वा। कोनी काई? हाव नी। जागा जागाची महिमा। गोकुळ उतरले रामा रे। ये जागेर माई काईतरी राम रमावाळो र। शाबास रे। ये जागेर माई कधीतरी देव दखाळो र। हा, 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 हा। करन हमार नामदेव भियार भी ध्यानेम वात आई। शाबास। हाव, दुसरो का कोनी काई को। हाव नी, हाव नी। उ देवच को ध्यान आय हो ना। देवच ध्यान आय। तमी देवेरो ध्यान आय। तमी नाही देव दिखावचा। कोनी काई? हा। करन वा, वा। टाइमेर बंधन छ। लास्टेर सेवा भायान अर्जी कर दो छो। हा। 3 मिनिट रेगेच कच। शाबास। मारे एक लास्टेर सेवा भायान बलाय बलाय 3 मिनिट चले जाळे छ। हा। जने बलाय कोनी पण आप जरूर बलायेर छ। वा, वा, वा। करन केर छ। सही है। यारे, यारे सेवा स्वामी। यारे, यारे सेवा स्वामी। दोन समाजेरी राम रामी। दोन समाजेरी राम रामी। नाशिवंत छेनी कामी। नागलेनी मारो मनिया हरामी। या युगे गोतो तारे गोरुने। या युगे गोतो तारे गोरुने। दोनी आयो रे हो दो भरन। दोनी आयो रे हो दो भरन। लागी रे सेवा। अब तो यारे, यारे, सेवा स्वामी, यारे, यारे, सेवा स्वामी। दोन समाजेरी राम रामी। दोन समाजेरी राम रामी। ये नाशिवंत छेनी कामी। नाशिवंत छेनी कामी। राम लेनी मारो मनिया हरामी। राम लेनी मनिया हरामी। या युगे गोतो तारे गोरुना। या युगे गोतो तारे गोरुना। दोनी आयो रा होडो भराना। दोनी आयो रा होडो भराना। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।